जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी रात के 8:30 होने वाला हवय, है ना। मैं अभी थोड़ा सा ब्लॉगिंग कर सोचत हँव, अभी थोड़ा ब्लॉगिंग कर लेथँव, क्योंकि शाम को सोचे रहेंव, है ना, खाना बनात बनात स्टार्ट करहूँ कहिके, लेकिन लाइट गोल रहिस हवय, पूरा मोर खाना बन गिस हवय, तभो लाइट ह नहीं आ रहिस हवय, हाँ, त नहीं स्टार्ट करे रहेंव, तो अभी स्टार्ट करत हँव। एती बर मोर बेटू खेलत हवय, टीका लगे ना, तो कल टीका लगे रहिस, त कल से थोड़ा परेशान करत रहिस हवय, अभी थोड़ा ठीक हवय, बर्फ से सेकाई उकाई कर दे हँव, है ना। तो अभी ठीक है, मैं अपन बर अंडा के भुंजिया बनाहूँ। अभी आज बने हवय भिंडी के भुंजिया बनाए हँव, और सुबह के ना डोड़का अउ चना दाल के सब्जी रखाय, दिखात हँव कैमरा से आप मन ला। तो एती बर देख, सुबह के सब्जी पूरा बचे हे, बहुत सारा भात भी बचे हे एमा, है ना। और एती भिंडी ल भूंज दिए हँव। तोहर मामा आज खाए नहीं आ रहिस, त छोटे डेगची म बना हे भात, भात बहुत सारा बचे हे। तो एती बर आटा गिरे, पूरा रोटी बनाइस अम्मा अभी, तेखर ले तो मैं छोटे कढ़ाई ल निकाल लेथँव। और गैस ला कर लेथँव चालू। एला एदे साफ करे हँव, मस्त दिखत हे। पूरा जम गे रिहिस हवय, त साफ कर दिया तो नया बन गया। अब सुबह पोछाही हे मेरा पूरा गैस वैस, रोज पोछाथे। फ्रेश अंडा निकाले तो दो ठो बचे हे दिन के, ऐसे ला के रखे रहिथे मोर बर। अउ का हे, मुनगा हे, टमाटर हे, तरुआ भांटा हे, अउ चुरचुटिया हे, मिर्ची हे, धनिया हे, अदरक हे, सब हे। सब्जी में बस तीन ठो हे बस। तो संगवारी, एती बर तेल डाल दिए हँव, प्याज डालहूँ और दोनों अंडा डालहूँ, हल्का सा नमक, धनिया पाउडर डालहूँ। गरम हो तो तेल ला थोकन। मोला ना अंडा भुंजिया, ओकर चीला अउ वो अंडा पनीर बनाथे ना, तेन बस तीन चीज पसंद हवय। बाकी एकर सब्जी अतका अच्छा नहीं लगे मोला। सब्जी मैं ज्यादा नहीं खाए करँव, एक ठन ला खा लूँ तो बहुत हो जाथे मोर। अउ तुहर मामा ल ओकर सब्जी बहुत पसंद हे। अहू म खाही त पहिली आलू अउ रसम पूरा भात ला खा ली, अउ फिर अंडा ला लास्ट में खाथे। कोई मन कोकरो घर जाही ना, त अंडा सब्जी दिही, त फिर सोचही, "ए दई बेचारा अंडा ल नहीं खाए का रे," अइसे सोचही। अउ दोबारा देबे नहीं करी। धरे रही, पूरा खाना वाना सब ला खा डरथे ना, ओकर बाद फिर लास्ट में खाथे वो। जैसे हमन पहिली खाथन ना, उसने नहीं खाए करे। तो संगवारी हो, प्याज ला डाल दिए हँव, है ना। तो चलो जल्दी से बना लेथँव, ओकर बाद फिर मिलथँव मैं आप मन ल, ठीक है। सुबह के 8 बज गे हवय, है ना, अउ ओती बर नाश्ता पानी के तैयारी करथन, काबर के आज छठ पूजा है, और छठ पूजा के आप मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं, है ना। तो पापा के आज छुट्टी हवय, तुहर मामा बस जाही, तो वहाँ तो नाश्ता पानी खा के चल देथे, हैं। तो भजिया बनाबो, पापा गे हे सोडा लिए, सोडा भी खतम हो गइस, तो मैं प्याज व्याज काट के रखत हँव। दोनों झन खेलत हवय। मोला खेलावत हे, मोर राम बाबू ह मोला खेलावत हे। है ना, अउ मैं ह प्याज व्याज काट लेथँव जल्दी से, ओकर बाद फिर बनाहूँ। अभी ऐसे भी 1 घंटा हवय, है ना जी। संगवारी, एती बर बेसन घोर डाले हवँ, अउ एती बर तेल चढ़ा दिए हवँ गरम होए बर, अउ अम्मा एती बर छिलत हे लहसुन। एमा मैं रखहूँ भजिया, एती आधा बचे हे पैकेट के, है ना। तेल गरम हो जाथे तो पहली चटनी पीस देथँव तुहर मामा बर, ओकर बाद फिर बनाहूँ, काबर कि फिर ओला गरम गरम पसंद हे ना, गरम गरम खाथे तेखर ले। संगवारी, एती लहसुन मिर्चा के दे चटनी पिसा गे हवय। अब तेल भी गरम हो गए हे, तो चलो फिर अब बनाथँव। गैस ला बंद करे हँव, तो थोड़ा ठंडा हो जाए कि नहीं तो जल जाथे, तो फिर चालू करहूँ एला मैं। तो संगवारी, एती बर डाल दिए हँव, दे पकत हे भजिया। प्याज भजिया हे। एती बर हेवय करमत्ता भाजी, मोर छोटे बुआ सास ला के दिस हेवय, अउ ए करेला ला ला के दिए हेवय। ये मन खेलत हे दोनों भाई बहिनी। जय जोहार संगवारी के लिए। जय जोहार संगवारी। संगवारी, मैं आरव वाध्यकर की। चलो बोलो। संगवारी हो, हमन के नाश्ता पानी हो गया, अब बस खाना बनाबो, है ना। तो अभी खाना नहीं बन, बाद में बनाबो 11 बजे कस, 10-11 बजे कस। 10 तो बज गए का, 11 बजे है। हाँ, तो 11 बजे कस फिर बनाहूँ। हाँ, तो चलो फिर थोड़ा सा साफ सफाई कर लेथन, सब बिखरे तेन वाला। और पानी एती उबाल के रखे, ओला भर लेथन। और लहसुन एती बर छील के बहुत सारा रख दिए हैं, काबर कि हमन ला ना चटनी वटनी या सब्जी उब्जी डाले बर जरूरत पड़त रहिथे ना, त एक एक मस्त भिंगा के छील के रख दिए। तो चलो फिर खाना वाना की तैयारी करबो, फिर पहले जमा लेथन सब ला, ओकर बाद फिर आप लोग से मिलथन।